रे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी, अरे! हाथ छोड़ दे। द्रौपदी जान लगा रही है, जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते हैं, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगती। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हाँ। ए तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। के कसेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, काया कर दे गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, काया कर दे गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हिरदे होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाणे। मन्ने हलकारा मत ना जाणे, ओ मन्ने हलकारा मत ना जाणे। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी तू साहसन तू। मत ना अनाद करे बेसर होने जानी। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आ गई? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल, हाँ, सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहने दे देवर, रहने दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तो चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा। कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेर मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। याद करे। तुम कौन दया करने वाले इस हर्षों की इमदाद करेंगे। कौन दया करने वाले इस हर्षों की इमदाद करेंगे। प्रेमी सज्जनों, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले? वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर के करेगी, बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गई, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो जब अर्जुन तम सुतावेंगे। कौन नचाने वाले हो जब अर्जुन तम सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। तेरे नहीं किसे में चोरी का जो गंगा जी में राज करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी में राज करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतनी भूतनी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते, ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे, झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत। इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं नू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अरे बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। अरे न्यू बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। देवर ना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रुख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रे साफ कहण में, देख साफ कहण में, हे रे साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे पे डाट्या ना। साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे पे डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित साल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। तेरी भाण का तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया, हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर लिए। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, हो दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली, अब तू कोई राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं, जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरै शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू तू इज्जत मानी भावना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों छिड़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन है मानी। दुर्योधन है मानी। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे। हो, अंजलि, नाच के दिखाइए रे। अंजलि, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। अरे तू नाचेगी। तू नाचेगी सब देखें। अच्छा। तू नाचेगी सब देखेंगे, घाव पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिखे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ। वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरो कुल का नाश करे, कर तने यो ठग जागा। कैरो कुल का नाश करे, कर तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले के। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे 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 रे, चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे, हो, पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाचा कर, न्यू बावला की न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, बस सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचों भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। और इस भीम ने तो मैं इसका खाना बंद, हगना मूत्रना सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डटक लगाऊंगा। तेरे पांचों पति, पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। जो उनकी तरफ लखावे रे। जितने आज चुप बैठे कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे।